तमाम हेड्स हायर सेकेंडरी स्कूल्स हाई स्कूल्स मिडिल स्कूल्स हिकिड़ी वीडियो मूंखे मिली आहे वायरल सिटर जा हायर सेकेंडरी स्कूल जी जितां जो इंटर जो शागिर्द क्लासरूम जी एनवायरनमेंट भी शो पियो करे ऐं क्लास जो जेको दरवाज़ो आहे उहो बि हुननि अनलॉक करे ऐं वञी वेठा आहिनि ऐं टीचर्स जेके आहिनि उते न विया आहिनि ऐं सॼो ॾींहुं हुननि जी हिकिड़ी जेका एज़ पर वीडियो जेका शइ साम्हूं आई आहे वरी अफ़सोस सां थो चवणो पए त 2 महीननि खां पोइ असांजा प्रिंसिपल्स सुता पिया आहिनि जो क्लास जे अंदरि सफ़ाई न करे सघिया आहिनि ऐं हुननि जो जेको पटियालो या चौकीदार या जेको बि घटि में घटि क्लास खोले था इन्हनि ॿारनि वीचारनि क्लास टोड़े वञी चेयर्स ते वेठा आहिनि। इन मां असांखे कहिड़ो मैसेज थो मिले त या त उतां जो प्रिंसिपल सुतो पियो आहे या छा मसइलो आहे। ॾिसो अवां सभिनी खे वॉर्निंग ॾियां थो फिलफोर पंहिंजे स्कूलनि जी सफ़ाई सुथराई सुहिणे नमूने कयो ऐं नंढड़नि ॿारनि जेके स्कूल अचनि था उन्हनि खे परेशानी खां बचायो। उन्हनि जे लाइ मुकमल रेडी हुजनि क्लासरूम्स टीचर्स ऐं पंहिंजे टाइम टेबल शेड्यूल मुताबिक़ टीचर्स क्लासिस में हलिया वञनि ऐं क्लासिस में वञण सां गॾु उनखे पढ़ाइनि। असां मुकमल तरीक़े सां हर स्कूल में जिथे बि वेंदासीं ऑल ओवर हर शइ मॉनिटर कंदासीं चेक कंदासीं ऐं त आया उतां जी सफ़ाई कीअं आहे उतां जो माहौल कीअं आहे क्लासरूम मैनेजमेंट कीअं आहे क्लास टीचर इवन फस्ट ईयर इंटर में असां हिकिड़ी शइ नोट था कयूं त अक्सर करे क्लास टीचर जो कॉन्सेप्ट फस्ट ईयर इंटर में कोन्हे हालांकि उते बि हुजणु घुरिजे छाकाणि जो क्लास मैनेजमेंट त थिए न बाबा। सो उनजे लाइ तव्हां सभु महिरबानी करे जेको इहा असांजो एकेडमिक ईयर 1 अगस्त खां शुरू थियो आहे उन में दिलचस्पी वठो ऐं जेको असांजे मिनिस्टर साहब जो सेक्रेटरी साहब जो या गवर्नमेंट ऑफ सिंध जो हिकिड़ो विजन आहे उहो पूरो थिए ऐं स्कूलनि जे अंदरि मुकमल हिकिड़ी झलक नज़र अचे तालीम जी ॿार जेके आहिनि उहे ख़ुशि थी स्कूलनि ॾे अचनि ऐं अहिड़े क़िस्म जूं जेके शयूं रिपोर्ट थियनि थियूं ॾाढियूं ख़तरनाक आहिनि। महिरबानी करे तव्हां सभु जा सभु जेके बि प्रिंसिपल्स आहियो हेड मास्टर्स आहियो ऐं टेस्ट वठो एजुकेशन में डेली बेसिस ते मास्टर रोल जूं कापियूं एग्ज़ैक्ट अर्ली इन द मॉर्निंग 8 वॻे मैक्सिमम 8-10 मिंटनि जे अंदरि अंदरि तव्हां सबमिट कयो। मिस्टर शकील अहमद मेमण फोकल पर्सन दिस डायरेक्टोरेट ऐं जिन जी पिक्स न ईंदियूं त असां महसूसु कंदासीं त उते कुझु ग़लति पियो थिए ऐं पोइ कानूनी कार्रवाई बि कई वेंदी। असेंबली प्रॉपरली कराई वञे ॿारनि खे मोटिवेट कयो वञे पंक्चुअलिटी रेगुलरिटी इवन टीचर्स जी पंक्चुअलिटी रेगुलरिटी खे इंश्योर कयो वञे डेली बेसिस ते क्लासिस जी सफ़ाई कई वञे ऐं हींअर सावण जो महीनो पियो हले उन में कुझु गुल या वणकारी ज़रूरु कयो ऐं हिकिड़ा तव्हां जेको पीटी पीरियड हूंदा आहिनि या अहिड़े क़िस्म जा उन्हनि में इहा वणकारी कराए सघो था। क्लास जे स्कूल जी हिकिड़ी एनवायरनमेंट ॾाढी सुठी जोड़ियो ऐं ॾिसो दुनिया असां ते खिले थी ऐं कई प्राइवेट स्कूल्स कैडेट कॉलेजिस ऐं इहे ॿिया इदारा चमकनि पिया सफ़ाई सुथराई हर लिहाज़ खां ऐं असांजे इदारनि जो इहो हाल हुजे हेतिरियूं सारियूं पघारूं बि खणूं ऐं उन खां पोइ बि असां जेको आहे न इदारनि जे अंदरि का जान न आणे सघूं त इहो ॾाढी हिकिड़ी अफ़सोसनाक सूरत हाल आहे ऐं तव्हां असां सभिनी खे इन सूरत हाल खे मुंहुं ॾियणो आहे ऐं पंहिंजी क़ौम जा बचा आहिनि पंहिंजा बचा आहिनि
ऐं उन्हनि खे असांखे प्रॉपर एजुकेशन ॾियणी आहे ऐं दुनिया सां जेका एजुकेशन दुनिया जे जेको आहे हिकिड़ो स्टैंडर्ड आहे उन्हनि ताईं पहुचण जी कोशिशि करणी आहे। सो तव्हां सभु जा सभु महिरबानी करे इंट्रस्ट वठो ऐं असां इन हवाले सां जल्दी हिकिड़ी रीजनल लेवल ते एनुअल इंस्पेक्शंस टीम्स कढंदासीं जेके हर शइ ॾिसंदियूं ऐं जेके बि इन में कोताही वग़ैरह ॾिठी वई उनखे थरे जो थरे ते उन जे मथां एक्शन खयो वेंदो ऐं उनजे करे अवां सभिनी खे वॉर्निंग बि ॾियां पियो त महिरबानी करे जेके बि हेड्स आहियो जेके बि टीचर्स आहियो इंट्रस्ट वठो ऐं तव्हां असां सभु जेके बि आहियूं असां सभु पघार खणूं था मुफ़्त में कोन था पढ़ायूं उनजे करे इन खे पंहिंजो फ़र्ज़ु क़ौमी फ़र्ज़ु सम्झी करे तव्हां सभु अॻिते वधो। जज़ाकल्ला। हाफ़िज़ शहाबुद्दीन इंडर, डायरेक्टर स्कूल्स एलिमेंट्री सेकेंडरी हायर सेकेंडरी सक्कर रीजन सक्कर।